सत श्री अकाल जी। वेलकम टू माई चैनल। होप सो तुसी सारे वधिया होवोगे। अज मैं तुहाडे नाल खंघ ठीक करन लई एक होम रैमेडी शेयर करन लगी हाँ, जिहड़ी कि मैं अक्सर घर विच यूज़ करदी हाँ ते इसनूं बनाउणा बहुत ही आसान है। इसनूं बनाउण लई आपां नूं सिर्फ एक अदरक ते शहद की जरूरत है, जिहड़ा कि अपने घर विच आसानी नाल मिल जांदा है। सब तो पहला आपां अदरक नूं धो के छिल लवांगे। इसनूं चंगी तरह छिलण तो बाद आपां इसनूं कद्दूकस की मदद नाल बारीक बारीक कर लवांगे तां जो इसका रस आसानी नाल कढ सकीए। कद्दूकस करन तो बाद आपां कोई भी चाह पौनी लै लवांगे ते इस तरीके नाल घुट के सारा रस कढ लवांगे। जिहड़ा यह बचिया होया अदरक है आपां इसनूं चाह विच यूज़ कर सकते हाँ। हुण आपां एक चम्मच की मदद नाल रस नूं मेज़र कर लवांगे, क्योंकि आपां नूं उन्ना ही शहद चाहिदा है जिन्ना कि अपने कोल रस है। मेरे कोल 2 चम्मच रस है तो इस विच मैं 2 चम्मच शहद यूज़ कर लवांगी। हुण आपां इसनूं चंगी तरह मिक्स करांगे तां जो अदरक दा रस ते शहद एकसार हो जावे। इसनूं चंगी तरह मिला के इसनूं एक डब्बी विच बंद करके रख लवांगे ते 2-2 घंटियां बाद अद्धा अद्धा चम्मच यूज़ करते रहांगे ते उस तो बाद आपां कोसा पानी भी पी सकते हाँ। मैं ये घर विच हमेशा यूज़ करती हाँ ते मेरी खंघ इस नाल हमेशा ठीक हो जाती है। अगर किसी नूं खंघ की प्रॉब्लम है तो मैनूं उम्मीद है कि उन्हां नूं इस नाल बहुत फ़ायदा होवेगा। धन्नवाद।